जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर यूट्यूब चैनल सीजी बरानो में। और अभी मैं अपन मम्मी यहाँ आए हूँ, शाम के समय हो गए, 7 बज गए हवे। आज 16 तारीख हरे, संडे हरे, और कल 17 तारीख के ना, मतलब मोर गाँव में, मोर मायके गाँव में चुनाव है संगवारी हो, तो वोटिंग डारे बर गे हवे। नानी हाँ आए हवे, तबीयत थोड़ा सा ठीक नहीं हवे, आज जाहूँ बोलत रहिस हे, तो ओकरे सेती नहीं भेजे हन, त मैं हाँ यहीं खाना पीना बनाहूँ, ऐसे करके आए हूँ। यहीं रहिहूँ सबके साथ में। और आप मन के गाँव शहर में कब कब है चुनाव, कमेंट करके बताओ। जेन जेन मोर वीडियो देखत हो, ते मन हा। और मोर ससुराल में तो 20 तारीख के संगवारी हो, और मायके में 17 तारीख के है। और आप मन डहान कब हे तेला कमेंट में बताओ। और अभी मोर नानी हा मोती सन बात करत हवे, फोन आए था। और चलो मैं हा खाना पीना की तैयारी कर देती हूँ। नानी जल्दी खा लेथे तो ओकर लिए जल्दी बनाए लागे, है नहीं? हमन तो ऐसे लेट से खाते। प्याज भाजी बनाहूँ संगवारी हो मैं हा, है ना? तो आप वीडियो में बने रहो, पूरा देखो लास्ट तक। अच्छा लगे तो लाइक कर दो और अपन संगी संगवारी मन कर शेयर कर दे करो संगवारी हो। और मोर चैनल ला जेन मन सब्सक्राइब नहीं करे, ओमन सब्सक्राइब कर दो। तो चलो अपन वीडियो में बने रहो, ठीक है। प्याज भाजी बनात हूँ संगवारी हो, कुकर में चढ़ा हूँ, दाल ला मम्मी बना गे हे। और एती बर एदे सुबह कन के बेसन भजिया और गुलगुला भजिया बनाए रहिस हे। नानी आए हे, ठीक है ना नानी? बाचत हो। और एती में चावल चढ़ा दे हूँ, अब नानी के लिए रोटी बनाहूँ। कामे सारे शाम में भात खा, काबर खा लो? सुबह कन खा ले, नहा के अभी रोटी खा ले, कैसे करबे ते बता। भात खा के मन लगे? पापा चेता गे, रोटी बनाबे ओकर बर, फिर भात वात मत देबे कहिके। कैसे कर रहे? थोड़ा सा रोटी बनाओ, देखो हल्का बुखार आ गया नानी ला। मोर खाना फाइनली बन गे संगवारी हो, मैं रोटी भी बना डरे हूँ। वीडियो नहीं बना हूँ, फोन आ गे रहिस हे, तहन बात करे ला लग गे हूँ। नानी ला गरम गरम खाए बर दे हूँ, नहीं खाऊँ खात रहिस हे। सबको एक साथ खाबो इसे कहिके, लेकिन ठंडा हो जातिस ना, तेकर सेती दे दे हूँ। खाही ता आराम से बैठे रही है। हाँ, हाँ, देख, हाँ। त भाजी कैसे लागे ना? नमक बने? मैं ना भाजी ला बड़ भुला जाथंव वो। कति भाजी ला चुरोथे, कति ला भूनथे, कति में हल्दी डारथे, कति में नहीं डारे, बड़ कंफ्यूज रहथंव। हाँ। रख। मसूर हरे खट्टा में खाबे ना? नहीं। नहीं खाए वाला मत खट्टा खाओ। खाए वाला तो होशियारी मारो। हैं? बोल ना, बोल। बोल ना, बोल। बोल, बोल। बोल ना। बोल ना। बेचारी सगा आए, चलो बूता करवा। मैं का बूता करवा? भाजी नहीं मरवात है, एला नहीं करवात है, हैं? मैं केहेंव ना, नहीं भाजी नहीं मार दे कहिके। नहीं केहेंव। ओला खुद मम्मी चेता गे हे। ओला नहीं आए, वो ते सुधार देवे कहिके। इसको खोलो तो। तो बूता मत का हो? तो घर के बात अलग है। इहाँ ते हमार मन का रहस ना। बैठे बैठे सुते सुते। अब अभी गोली खाबे। मसूर अउ भांटा खुला बना रहे हो संगवारी हो, सुबह कन में हा मस्त। काकर काकर फेवरेट सब्जी बताओ। एकदम टेस्टी बने हे। शौक से बनाए हो नानी अउ साग। बोले के मन लागत रहिस। मसूर? हाँ, मसूर भांटा खुला। मस्त। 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 सुन, सुना। हाँ। अभी इधर से भी नानी ना, मम्मी ना। खाली पेट के दवाई नहीं खास का नानी? नानी? ये सिट्रीजिन इंचो है रे। 12 बजे खाऊं कथे। काला? खाली पेट के दवाई ला। खाना कुछ नहीं। अरे यार, अरे यार, ते एकदम। रोटी दे ना, नहीं हो। ले, एक ठन खा ले। खा ले। ए, राहुल बर रखूं। आत हव कइसे? आ तो की करबे? हाँ, फोन कर तू। वो दे नानी रोटी। के ठा खा? चार, ये चार था। पाँच ठा खा रो। वाह। खा ले रो। बुखार रथे त नहीं खावा ना। करू करू अस लागथे। एकर चक ले आवत हे, वो किचन के लाइट थोड़ा कमजोर हे, थोड़ा धुंधला धुंधला आत हे। ठंडा लागत हे स्वेटर पहने। हाँ, मम्मी है ना, अपन मोबाइल छोड़ के गई। ये सुनत रहिस ना, राधा स्वामी के भजन। नहीं, नानी सुनत रहिस हे। हाँ, त नहीं जानी। संगवारी हो, के खाना पीना हो गया, अब बस सोना है। मैं हाथ पैर धो के नानी सुत गे, कइसे लागथे? नहीं सुत गे। सुत गे का? नहीं, छोड़, राहुल। राहुल नहीं आया। तो कते बजे जो दुकान लगा के का? फोन लगा तो नहीं, कैसे आही वो? अभी तो आप हेर के खाही। हाँ। तो दे हर के। हेर के तको खा लेथे। अबे तब 10 बजे आना चाहिए वो आदमी ना। ज़्यादा रात में जाते ही। 12 बजे तक आता है। कल के लेता है। तेल वेल लगावे ना, नहीं दे। देख के ना। ठंडा दे। ठीक है संगवारी हो, मिलथन अगला वीडियो में। वीडियो कैसे लागिस तेल बताहू। और नानी के लिए लाइक कर दो संगवारी हो, एकदम क्यूट है ना। बता है, वो बताथे बने ना। काला? वहाँ ये करत हे, बताथे। हाँ, बताथे। कैसे लागिस हे, कैसे बने हाँ, हाँ, कमेंट करके बताथे। हाँ। तो ठीक है संगवारी हो, कमेंट करू, मोर नानी आप मन ला कैसे लगिस तहू ला बताहू ना। बढ़िया सहारा कैसे बोलते।